एक बार प्रेम मास बोली दो चाचा लोग मुरली मनोहर घनश्याम की ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। अपना हिंदू समाज में कोनो भी पूजा पाठ होला जग जाप होला या फिर सुख श्राद्ध होला तो सबसे पहले गणेश जी के नाम लिहल जाला। ऊ काहे कि गणेश जी के ही नाम लिहला से मंगल के प्राप्ति होला, विघ्न नाश होला, मंगल बारिश करे खातिर, विघ्न दूर भगावे खातिर बाबा गणेश जी के दरबार में भक्त जाके कहता कैसे जय गणेश मंगल करना विघ्न हरण गणरा दंत करी बर बदनासी करो ममता। औहे लइका माता शारदे के दरबार में पहुंचल बा कहता कि ए माई जहां तू भेजावेलू ओहि जे हमनी के चल जाई ले जा आ जावे में लेट कइले बारू माई हो। सरस्वती मैया परतबानी भैया सभा बीच होखिना सोहैया हे मैया चाचा सुरेश जी के परतानी पैया गा के कहे सुजितवा गवैया ये मैया। सुमिरन वंदना इतने के कहल जाए तो चल जाओ घर। अबे सुमिरन न भइल बा कि कोनो भरबी गा चुकल बा हटाओ एक तो नाजायज बैरागी बगैरा बाबा करता है धन धन हो गए केक खा ले चलो कम से कम इहो उम्र में केक के स्वाद चीख ले लो ऐसे तो उन्हें बर्थडे उडे मनत होई ना उन्हें बख्तियारपुर में बर्थडे उडे मने लगी ना आओ बैरागी बाबा बहुत ही सुंदर। लेकिन लड़का लोग आवेला बजावेला चाहे पढ़ेला लिखेला तो सबसे पहले केकरा दरबार में जाला बीना वाली माई के दरबार में बहुत ही सुंदर लय के सहारा लेते हुए लड़का कहता बाना जितना भी बानी चाचा भैया दादा लोग चाची लोग माता बहन लोग सबका के मानस मंडली की ओर से सुजीत सनेही की ओर से विपुल बाबू की ओर से वंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना। लेकिन माई के दरबार में लइका जाके कहता मनवा में लागल बाटे आस हो मनवा में लागल बाटे आस हो मैया मना सनेहिया के पास हो मैया मना सनेहिया के पास हो मनवा में लागल बाटे आस हो मनवा में लागल बाटे आस हो मैया मना सनेहिया के पास हो मैया मना सनेहिया के पास हो।
देखी बाबा नाम मत हंसाई नचे के लूर नहीं खे कोनो बात ना हो गुमटी मत हिलाई बिना काम के धोती के इस्तेमाल मत करी उसे तनी देर खातिर निमन लागेला लेकिन सबसे बेकार लागेला उमरिया पड़ता के उनकर निचका जीभ का नाक में सड़ जाता पता ना घिन उन बढ़े लगी ना माता के दरबार में लड़का कहता कि ए माई ना गावे के लूर बा आ ना बोले के सहूर बा तब तू चाह जाता रू माई तो दू लाइन गाली लड़का लोग बजा लेवेला ई माईया के नु कृपा बा इतना कम कम उम्र में आई लोग बजावता हमहू कम उम्र में गावता आई में देखी ना खाली वृद्धा पेंशन पावे वाला कलाकार जा जा तनी हटावो कवि जी महाराज के वो मुतसी ए माई कि साज बाज लेके मैया कोरी सुमिरन हो अलग के नैना में रख दो चलो साज बाज लेके मैया अरे कोरी सुमिरन हो अलग के नैना में रख दो चलो पानी राउर चरण के दास हो पानी राउर चरण के दास हो मैया बना सनहिया के दास हो मैया बना सनहिया के दास हो हेलो हम तो कहीं पैसा लेके आइल बानी हमरा त बुझाइल कि 100 टकिया लेके दौड़ल बारो भाई हां अभी लेके उनके बोनी ना भई ओने भो गइल बाबू अच्छा देखी हम बिल्कुल भैया हां विकलांग आदमी के जल्दी मिलेला जो ऐसा ना कहे के बड़ भाई रौड़ा हम यानी सपोर्ट के बात कहता नहीं इतना उम्र में रौड़ा लेके चलता नहीं दूसरे टाइप के चिल्लाता है कब ऐसा दिन आ जाए कि मंचे पर उम्र जाई है आ 302 के दफा लगे हार्ट अटैक हो जाई ना गलती टुन देना लेकिन माई के दरबार में लास्ट अंतरा के भाव में कहता नहीं कि नहीं खे के याद हमारा सुर ले डाल के मैयन बुझली बबुआ के हाल आई हमरा आदरणीय रामेश्वर बाबू मुखिया जी हमरा आशीर्वाद दिले बानी सत्य सत्य पुरस्कार भेजले बानी वंदन अभिनंदन स्वागत करो आ एही तरह जीवन भर आशीर्वाद का कामना बा चली ब्यास बोनी हो गई कुछ चलवा दे अच्छा ई कोनो दुकानदारी बा दुकानदारी तो जरूर बा लेकिन वो दुकानदारी ना है कि बोहनी हो बार बार फॉलो की करब आशीर्वाद के कामना बा माता रानी से ये कामना करब कि चाचा जी के पद और प्रतिष्ठा दोनों बरकरार रहे ए मां कि नहीं खे गया हमरा सुर ले ताल के मैयन बुझली बबुआ के बेटा बनी रहू हम खास हो बेटा बनी रहू हम खास हो
वाह वाह कितना सुंदर बेंजो मास्टर लय भरन आई है माने मतलब सुमिरन वंदना व्यास गावता भगवान के भजन गावता तो निम्ने लय बजावे के चाहिए कितना सुंदर लय बजवन माटी के मूर्ति से हंसेलू मुस्काई के गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई आ वो मंडली में को खलील मियां साहब बनी मंगरैला बेंजो मास्टर उ तो एक सप्ताह पहले देखनी बख्तियारपुरे में पटना जिला बाप रे बाप सुमिरन वंदना गावतनी कहतनी कि माई आवो ना बेटा के लाज के बचावो ना आई नीचे से भरतनी कि महिषासुर के मरले बिया मैया हो पटना से चलता दबई के बताई तनी ऐसा ऐसा म्यूजिक चलता ई घड़ी जियो मंगरैला कितना सुंदर सुमिरन वंदना हमरा बड़का भैया सुनावनी ज्ञान के बात भी बतावनी खूब अच्छा लगा लेकिन उहे में एगो बात हमरा बाबू लागल जमाना के अनुसार बाल कटिंग होला काजी पहले के कपड़ा कैसन रहे ढंढोल पैंट ढंढोल कुर्ता चाची दादी लोग के मुंह से सुनले बानी देखले नहीं पहले के दादी लोग पर दादी लोग का ब्लाउज पहने भर भर बाही के पटा में यहाँ तो वो में जेबी आ एक घड़ी देखी सगरो बटाम खुलल बा दूगो फीता बांधल रहे त जमाना के दोस्त बा जैसन जमाना पड़ता वैसने हमरा भाई लोग केस कटवावतानी कपड़ा पहनतानी ई में कम से कम भाई लोग के सपोर्ट पाइए बगेरा बाबा के कटवा दी हो उनकर जमाना में दर्रा खात रहे लोग पूरी खाते नहीं काजी कौनी के अलुआ सुथनी ए घड़ी मार पोलाव पूरी अरंतुआ पंतुआ घिचत सबसे ज्यादा केला हे बबुआ पहले के गीत संगीत ए घड़ी के गीत संगीत में बदलाव भइल पहले के हिंदी फिल्म के गीत रहे सुने लायक रहे आ तबो ए घड़ी के लड़का लोग सुने खातिर तैयार नहीं थे लेकिन कितना सुंदर पहले के